रामेश्वर सिंह कश्यप मछरी। ताल के पानी में गोड़ लटका के कुंती ढेर देर से बैठल रहे। गोड़ के अंगुलियम में पानी के लहर रेशम के डोरा लेखा अझुरा अझुरा जात रहे आ सुपुली में रह रह के कनखनी उठत रहे जे गुदगुदी बन के हाड़ में फैल जात रहे। कबहू झिंगवा मछरी एड़ी के भीड़ आके कुलबुलाए लागत रही सन तो सौंसे देह गनगना जात रहे। कुछ दूर पर सरपत में बेंग टलटरात रहसन आ कवनो कवनो जब तब पानी में कूद जात रहसन जेकरा से ताल में चक्करदार हल्फा उठे लागत रहे आ तलेंगन के परछाई लहर पर टूटे लागत रहे। झिंगुर के अजब मनहूस झंकार हवा में भर गई रहे। नीम के फूल के गंध से मातल बेयार ढिलमिलाइल फिरत रहे। दिन भर के तमक से औसाइल कुंती के मन भइल कि गते से पानी में उतर जाई आ अपना देह के पानी में बोल दे। चूहानी में सांझे से चूल्हा फूकत फूकत ओकर जीव उजबुझा गई रहे। मारे पसीना के लुगा देह में सट गई रहे। कसहू जीव जात के सब केहू के बीजे करा के फजीले बर्तन बासन मले खातिर पानी ले आवे निकलल रहे। रात में डूबा छिपा और बटुआ पानी में ना फुला दियाई तो जूठ ऐसन कर कट जाई कि छोड़ौलो ना छूटी। बाकी कुंती से पानी में उतरल ना गई। अपना देह के और ढील के उ चुपचाप बैठल रहली। बगले में दहिने ओकरा घर के दुआर लौकत रहे। निकसार में ढिबरी धुआत रहे। ढिबरी के मोलछहू लाल अजोल में अपना पूंछ से मच्छर उड़ावत भैंस लौकत रहे। धावरा बैल कोना में बैठल पगुरावत रहे। कुंती के बुझाइल माई सूत गइल होई आ ओकर नाक फोए फोए बोलत होई। बाबूजी भी आँख मूंद के महटियले हुई हैं आ दम्मा के माले उनकर सांस अदहन लेखा हनर हनर करत होई। सीतावा गीतावा मोतिया गैतिरिया अभिलखवा कसिया सब एक एक खटिया पर गुड़मुड़ा के होई हसन। कौनो के लात कौनो के मुड़ी पर चढ़ल होई, कौनो के मुड़ी लटकल होई, कौनो के गोड़ खटिया के ओरचन में बाझ गईल होई। अब सब जाके ठीक करे के पड़ी। सब पीला लेखा काए काए किकियई हसन आ माई काचे नींद जाके अलगे अनरवा करी। कुंती के माई कही कि ऐसन कुलक्षण ई कुंतिया बिया दिन रात लइकन के डहकावत रहेले। एकर बस चले तो ई सब के छछना के मुआ दिही। बाबूजी अलगे खटिया पर गुरगुरई है। बोली है कि काहे रोवत बारिश रे, हमारा के जिए दे बिस्किना, एक तो हमार जीव अपन। कुंती सोचत बाड़ी उ सब ऐसा ही छोड़ देव तो माई लगी है भीख बोले। एकर रहन देख के तो हमार पीत लहर जाता। काट के करेजा होइस, पथल ह पथल। एकरा कौनो दम फिकिर होइस, लइका मुंह असन भाजी असन। घर के याद आवते कुंती के जीव उदास हो गई, जैसे खखार पर गोड़ पड़ गई होखे। कुंती के ना चाहला पर भी पहले के याद ओकरा आँखी के आगे पवरे लागल। कुंती 9 बरिस के रहे तबे ओकर माई मुँह गई रहे। ओकरा अपना माई के मौत सोझा लौके लागल। माई मौराइल बैगन लेखा हो गई रहे आ ढकना में लाल मिर्चाई जरा के टहल ओझा बेत पटक पटक के ओझाई करत रहन। फिर माई के मुड़ी एक दिन लटक गई आ बुढ़िया मेहरारू सब सियार लेखा फेंकले लगली सब। आज ही हमारा के कोर में जात के माई के गुण रो रो के गावे लगल। कुछ दिन बाद बाबूजी आ चाचा मुड़ी छिलवा लेलन। भोज भंडारा भइल आ 6 महीना बाद नाइकी माई आइल। पहले दिन ओठ बिजुका के हमारा के देखते पूछलस, तू ही हमारा सावत के बेटी हऊ? हम मुड़ी हिला के कहली तहिया से आज ले उ हमार जितना सांसद कैलस उतना कौनो दुश्मनो ना कैले हुई। के जाने वो जन्म के कौना कमाई से हम 10 बरिस से जियते छाछात नरक के भोग भोग लेली। माई के बरसाए ने लइका भइल, 5 गो त मुँह गईले स। ओकरो पाप हमारे कपार पर थोपले कि इहे हर साखिन मुआवलस। बाबूजी के दम्मा हो गईल। माई रोज कौनो ना कौनो रोग कछलही रहले।
चाचा माई से आजीज आके अलगा हो गईलन। लइका देखी तो हम खैका बनाई तो हम भैंस गोसी के सानी पानी करी गवत लगाई तो हम माई अपना हाथे खरो न टारे। 10 बरिस से दिन रात चंग पर चढ़ल रहिला, मिजाज चरखा भइल रहेला। अतनो सांस ना मिले कि आईना में सुबहित मुंह देखी। सोचत सोचत कुंती के बुझाइल कि ओकरा देह में देह नइखे। 8वीं के चनरमा सड़ल तरबूजा के फाक लेखा बांस के फुलगी में अझुराइल रहे। फीका उदास सकुचाइल मारे दूर के आसमान सिलेट लेखा सांवर लागत रहे। पानी में डूबल डूबल कुंती कठुआ गई रहे, परणी चढ़े लागल रहे। उ गते से आपन गोड़ पानी से बाहर निकाल लेलस। एक मन कैलस के घैला भर के घरे चली। ढेर रात बीत गईल, बाकी ओकरा से टसकल ना गईल। आलस ओकर गतर गतर बांध देले रहे। कुंती गते से एगो खपड़ा टकटोर के अपना एड़ी के मैल छोड़ावे लगल। चिंता के टूटल धागा फेर से जोड़ा गईल आ कुंती सोचे लगली कि इन्हें हमारा 3 साल से तो चुपचाप बैठे के मन ना करे। जहाँ अकेले बैठा मन में किस्म किस्म के विचार उठे लगेला। ये सब सोचला से फायदा, बाकी जहाँ इचको सवास लागल कि फिर बेताल वही डाड़ पर मनवा खराबे बातें न झुकेला। यही से जानबूझ के हरदम अपना के काम में बजावले रहिला। जितना हम उमरिया सखी सहेली रही सन सबके बियाह कहिए भई कैगो तलर कोरियो हो गई सन। जहाँ वो सब बैठी हसन खाली ससुरा के बात अपना मर्द के बात खुद खुद के दूसरा से पूछी हसन आ रस ले ले कही हसन। हमारा तो ये सुनल इचको निमन ना लगी, बाकी केहू सुनैबे करे तो का कान मुद लिही। झूठ काहे के कहीं, जहिया ये सब सुनीला नींद ना लगे। सौंसे रात करवटे बदलत रहिला। मने मने हमहू सपना देखे लगिला कि कैसन हमार ससुरा हुई, कैसन सास के स्वभाव हुई, समान खिसिया मिली है कि मिठ बोलिया। ऊ कैसनो मिलस आपन आपन भाग हो। नैहर में सौतेली महतारी के दिन रात के किचकिच से तो निमने हुई। माई के बोली हईस बुझाला कि चैली से मारत होके। बाबूजी के मत नु फेल देले बिया। पर यार साल बाबूजी एक जगह ठीक ठाक कैलन तो माई ठेन बेसाह देलस कि ये साल बैल की नहीं बटैया पर खेती ना हुई, अपने हल चली। जब रुपया बैल में उठ गई हमार तिलक कहाँ से दिया। पर साल फिर बाबूजी एक जगह बात चलावलन। लड़का दोहा रहे, डाक पिन में काम करत रहे। एक तरह से सब कुछ पक्के रहे। सखी सहेली में केहू हमारा के मनी ऑर्डर वाली कह के चिढ़ावे, केहू लिफाफा पोस्ट कार्ड वाली कह के चौल करे। हमहू मने मने गाजत रही कि दुआ बा तो का हो, तर कसा महतारी से तो जान बाची। बाकी माई बेड़ देली कि हम अपना जियत कुंती के बियाह दुआ बर से तो ना होके दे, नहीं तो सब केहू मेहना मारी की सौवत की बेटी रही। यही से दुआ के गले मोड़ देली, जिंदगी भर के अकलंक अपना माथे लिही। बाबूजी तो हर बात में माई के मुंह जोहत रहेलन। लागल बात कट गई, भीतरिया बात तो हम जनबे करीला। माई सोचेली कि कुंती चल जाई तो लड़का के खेलाई। कुंती के बुझाइल कि ओकरा कंठ में कुछ अटक गइल बा आ दुखाता। पंजरी आ हंसुली के हाड़ में जैसे टभक समा गइल होखे। माथा के नस जैसे केहू तात लेखा तान देले होखे आ उ टन टन बाजत होखे। कुंती के सांस तेज चले लागल आ गरम सांस के धार ओकरा होठ पर साफ बुझात रहे। गदराइल देह समुंदर के हल्फा लेखा सांस के ताल पर उभरत रहे, डूबत रहे। होठ रह रह के वैसे ही कांप जात रहे जैसे भोरहरिया के हवा में बबूर के पतई कांप जाला। बहुत दूर पर मनियारा सांप के कतार लेखा छोटे लेन छकछकात चलल जात रहे। मध्यम अजोरिया बेरमिया लेखा बेदम होके गते हाफत रहे। कुंती के एगो लमहर ठंडा सांस निकल गईल आ ओकर सौंसे देह लूक में पड़ल मोजराइल आम के गाछ लेखा सिहरे लागल। फिर कुंती सोचत बाड़ी कि
ऐसे कब तक चली? डेगे डेग खाई बा। ओह दिन अक्षयवर सिंह के छत पर गेहूं सुखावे गई रही तो उनकर भगिना गते से हमार नाव पूछे लागल। सुनीला जे पटना में पढ़ेला। मन तो बहिल की खूब सुना दी कि बहरकू तोरा हमारा नाव से मतलब, बाकी पीत घोट के रह गईली। हमार खिसिया मुँह देख के वो अपने लौट गई। बीरिज काका के बेटवा के भी हुए हाल। जहाँ हम ताल में नहाए अली की केवाड़ के दोबा से लुका के अपना दलान पर से घंटन निहारल करी। मौका कहीं का मन तो करेला कि कान धर के मारी 2 थप्पड़। सीकोसन तो बारन, एको थप्पड़ के मुँहवार ना हुई आ रसिया बोने के शौक बा। आ बंसियों का कम आफत कइले बा। सिल्क मिल जाई पेन के दिन भर 4 भंवर हमारा गली में फेरा लगावेला। हम ओकर रंग ढंग तो ना चिनी, बाकी बोले उले ना। जहिया टोकलन ऐसन उबटब कि फिर हमारा सोझा आवे के नाव ना लिए। बाकी कब तक ऐसे कहिया ले चली? कुंती के बुझात रहे कि सांप के बिख के लहर ओकरा देह में उठ रहल बा आ गोईठा के धुआं में जैसे ओकर दम घोट रहल बा आ ओकर गतर अब पारा लेखा चारों दिन छितरा जाई। गांव के दक्षिण सिवान पर कुकुर भौंकत रहसन। खेत में सियार फेंकरत रहसन। काली माई के मंदिर से पाठ करके चरितर काका लौटत आवत रहन। उनका खड़ाव के खटर खटर साफ सुनात रहे। कुंती सोचलस कि ए रात चरितर काका हमारा के ताल के किनारे बैठल देखी ही तब का सोची ही। झप से घैला बुड़का के घरे चलल। निकसार के बगल में तनी दहिने हट के नेनुआ के लतर चढ़ावल रहे। ओहिजा कुछ आहट बुझाइल। कुंती चिहा के पूछलस, के हो? बंसी के कापत खखन से भरल आवाज आइल, हमार किलिया तनी एगो बात सुन जा। मारे घबराहट के कुंती के हाथ गोड़ कांपे लागल। उधर से निकसार के भीतर जाके केवाड़ी के पल्ला भिड़का लेलस। ये समय ओकरा अपना कलेजा के धड़कन साफ सुनाई देत रहे। ओकरा माथा पर पसीना चुहचुहा आयल रहे आ सांस बहुत तेज हो गई रहे। घैला थौना भीरू रख के उ मने मने बंसी के खूब गरियावलस। आंगन में माई ना रहे। लइका सब दंवरी लेखा खटिया पर पटकाई रहस। बाबूजी के घर में दिया बरत रहे। पल्ला ओठंगावल रहे आ बुदुल बुदुल के आवाज आवत रहे। आपन नाव सुन के कुंती गोड़ जात के गते से केवाड़ी के कान लगा के सुने लागल। माई बाबूजी के समझावत रहे कि ए साल कुंती के बियाह के नाव लेला तो ठीक ना हुई। तोहर बेरामी ए साल बहुत उखड़ गइल बा। चलो बनारस रह के दवाई कराव। हमहू उजे डॉक्टर से जांच कराई। बाबूजी कहलन, से तो बढ़ले बा, बाकी लोग बाग अब अंगुरी उठावता। जवान जहान बेटी कबले कुंवार रखबू। माई तड़प के बोलली, वाह रे, लोग बाग कही तो कुएं में कूद जाइब। ए साल ना सही अगला साल सही। कौनो मछरी है जे सर जात बिया। बाबूजी मान गइलन। ई तो ठीके कहत बारू। कौनो मछरी तो ना हो जे सर जाई। परे साल सही। कुंती के बुझाइल कि 50 बिच्छू एक साथ डंक मार देलन। बेहोशी में अपना खटिया देने बढ़ल। बाकी अचक्के ओकर गोड़ लगे जूठ थरिया पड़ गई। झन से आवाज भइल। माई भीतरे चिचिया के पूछलस, काहे रे कुंतिया का भइल? कुंती के फफक फफक के रोवे के जीव करत रहे। मन करत रहे कि लाज लिहाज छोड़ के बाबूजी से अभी जाके कह दे कि बेटी मछली है बाबूजी, पानी के बाहर कब तक जीही? सड़ी ना तो बिलाई ले भागी। कसहू रोवाई जात के कहलस, कुछ ना रे माई, बिलाई रहे एगो, भाग बिल बिल बिल।